हाय दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं हूँ पूजा उपाध्याय। हमारे यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है। हम गाने जा रहे हैं करवा चौथ सोहर। मेरी सोहर आप लोग सुनिए प्लीज़। अच्छी लगे तो लाइक करिए और मेरे चैनल को शेयर करिए, सब्सक्राइब करिए और कमेंट में बताइए ये सोहर आप लोग को कैसी लगी। शोभमहि बैठली सासु बहू वरिया रज करई बहू वरिया रज करयो। सासु आई गई ने कार्तिक चौथिया करवा व्रत भूखब करवा व्रत भूखब हो। सासु आई गईले कार्तिक चौथिया करवा व्रत भूखब हो। अरे अरे काला भवरवा करिय तोरी जतिया करिय तोरी जतिया न हो। भवरा जायु ना मोरे नाई हर माँ बीरन माँ के देश संदेशा पहुँचावहु करौआ ले आवहु हो। भवरा जायु ना मोरे नाई हर माँ बीरन माँ के देश संदेशा पहुँचावहु करौआ ले आवहु हो। यतनी बचनी भवरा सुनल बीरना के देश गए बीरना के देश गए हो। भैया तोरी बहिनी करवा व्रत फानई संदेशा वाभे जावई त करवा जे मांगेली हो। भैया तोरा बहिनी करवा व्रत फानई त संदेशवा भेजावई त करवा जे मांगेली हो। एतनी बचनी भैया सुनल धाई के बाजारे गईन धाई के बाजारे गईन हो। भैया ले लिहन सोने के करौआ तयव रऊ चलनिया तयव रऊ चलनिया न हो। भैया ले लिहन भर बाहे चूड़िया तसोर हौ सिंगरवा तसोर हौ सिंगरवा न हो। और भैया ले लिहन चांदी के बिछुआ त ललकी चुनरिया त ललकी चुनरिया न हो। साझे बेरे घोड़वा सजावई त आधी राती पहुँचई त आधी राती पहुँचई हो। भैया भोरामई जे बहिनी बोलामई करौआ जे थमावई हो। भैया भोरामई जे बहिनी बोलामई करौआ थमावेल हो। हंसी के जे बहिनी हो थामई त बहु तैया शीसनी हो। भैया जुग जुग जिय मोरा भतीजवा बनल रहे नैहर त भौजी के सुहगवा त भौजी के सुहगवा न हो।